सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 15 अक्टूबर से ऑनलाइन 5 के तहत तमाम तरह के छूट भेटाए, बाकी कुछ शरियत के अनुसार। लालू प्रसाद के चाईबासा कोषागार से अवैध निकासी के मामला में जमानत भेटाए, बाकी एगो आउ केस रहे के चलते अभी लालू जी जेहल से न छूटता। एंटी रेडिएशन रुद्रम 1 मिसाइल के कैल गेल सुखोई से सफल परीक्षण। एकर गति ध्वनि के गति से दोगुना रहत। अपन देश में कोरोना मरीज के संख्या 69,58,672 तक पहुंच गया। अबले 1,07,059 आदमी के जहां कोरोना से देश में मौत हो लखे, वहां 59,56,663 आदमी ठीक भी होलन है। अपन राज्य बिहार में कोरोना मरीज के संख्या 1,93,826 तक पहुंच गया। अबले 934 आदमी के कोरोना से मौत हो लखे त 1,81,781 आदमी ठीक भी होलका है। पाइप में फूंक मारते 1 मिनट में कोरोना के पता चल जाए, ऐसा खोज भारत और इजराइल मिलके कैलन है। एगो अनुमान के मुताबिक ठंडा में 4 गुना तक बढ़ सका है कोरोना। पीयूष चावला के भेटायल रामविलास पासवान के मंत्रालय, उपभोक्ता मामला, खाद्य एवं सार्वजनिक वितरण मामला के मंत्रालय। भूखमरी से लड़ाई लड़े ले यूएनओ के संस्था WFP खाद्य कार्यक्रम के ई बच्छर भेटाए शांति के नोबेल पुरस्कार। राजस्थान के करौली स्थित भूमि विवाद के लेके एगो पुजारी के जिंदा जरा के मार देवल गया। वाल्मीकि नगर में भेटायल दुर्लभ प्रजाति के एगो पियर कछुआ। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 3,69,45,310 तक पहुंच गया। अबले 10,69,513 आदमी के जहां कोरोना से मौत हो लखे, वहां 2,77,81,201 आदमी ठीक भी होलका है। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप आज से सार्वजनिक तौर पर लौट सका था। चुनावी रैली में भी वो भाग लेता। 86 देश के 31 लाख खाता के जानकारी स्विस बैंक दिलका है। पाकिस्तान में भी टिकटॉक पर प्रतिबंध लगावल गए, कहल गए टिकटॉक फैला रहा है अश्लीलता। इंडोनेशिया में नया श्रम कानून के खिलाफ प्रदर्शन जारी है। गया के अतरी विधानसभा क्षेत्र के खिजरसराय में नामांकन रद्द होवे पर रोड़ेबाजी होयल, जेकरा में पुलिसकर्मी सहित कैकन लोग घायल हो गए। गया में चलावल जाए 11 से 15 तक पोलियो उन्मूलन अभियान। गया रेलवे स्टेशन होए डिजिटल, बढ़त स्टेशन पर सुविधा। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मैच में कल दिल्ली कैपिटल राजस्थान रॉयल्स के 46 रन से हरा दिलक। फ्रेंच ओपन के फाइनल में पहुंचलन पोलैंड के 19 वर्षीय खिलाड़ी ईगा स्वियातेक। F1 अभ्यास रद्द कर देवल गए। फ्रेंच ओपन में नाडाल रच सका था इतिहास। और जहां तक मौसम के सवाल है, बदरी घुड़मुड़िया के आ जाए, गर्मी भी है, जहां तहां छिटपुट पानी बरस सका है। और चली चली अपने सभी से नहीं हो रहा, नाक और मुंह पर मास्क लगाते, बाहर निकलना पर सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। और चली चली अपने सभी के एक बार फिर से बुलेटिन का के राम राम।